बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। माशाल्लाह मैं कहवा बनाया वै जिन्ना बंदियां की है कफ लगी ते नज़ला भी है काफ़ी। अजकल पता है हर बच्चे बड़े की कफ लगी है ते कफ करी करी क्या ना समटाइम सकियां कफ इ'यां बड़ी लंबी जी ड्राई कफ ते बड़ी लंबी होनी है, आराम नहीं आवना, बार बार कफ आवनी है ते कफ करी करी क्या राती ते तुसां क्या होना वै जेह्ड़ा गला अंदरों ड्राई होई जाना या गले के अंदर जख्म हो जाने, ठीक है ना। उन्ना बंदियां वास्ते कहवा बहुत अच्छी चीज़ है। तुस मिगी फॉलो करो इस रेंज में केह्ड़ी केह्ड़ी चीज़ पाई है। ते उस तो बाद एह् देखिए ना, एह् है मलाठ। एह् अद्धा इस तरह पीस भन्नी के ना इसकी तुसां धोई के एह् मुँह च पाओ, इसकी चापी के इसने रस डालो, एह् बहुत अच्छी चीज़ है। तो मैं तुसें दस्सनी है कि कहवे च मैं क्या क्या पाया हुआ है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। फैमिली एंड फ्रेंड सब ठीक ठाक, उम्मीद है कि अल्लाह ताला ने फजलो करम नाल ठीक ठाक हो। सो अलहमदुलिल्लाह, अल्लाह दा शुक्र अस भी ठीक हाँ। मैं 3 कप पानियां धरे नूं उबलने वास्ते, ठीक है। बिच 1 इंच ना टुकड़ा जंजर ना पाया हुआ है। ए 3 मेरे को लस्सन तुरियां, बिस्मिल्लाह। 2 ग्रीन टी ने पत्तियां, ये छोटी हाफ स्पून मेरे को है हल्दी। ये एंटीबायोटिक ज़्यादा कम करनी है, पता है ना। ये इस वास्ते जिन्ना बंदियां की ए दालचीनी ना सकड़ा। आजकल हर बंदा खांसी गले खराब बहुत ज़्यादा है, उस वास्ते ए कहवा बनाओ तो बहुत अच्छी चीज़ है। तुसां इसने विच बाई किनो भावें हनी बाई नो तो भावें तुसां गुड़ बाई नो, सारी अपनी मर्जी। गुड़ बासो तो तां भी अच्छा वै ते जे हनी बासो तां भी अच्छा। तो इसकी हुण मैं लो आंच पर पकानियां, 2-4 वालियां आई कि ना, पहले पानी गर्म होवे फिर चीज़ां बिच पानियां, ठीक है। हुण मैं इसकी ढक्की के अपरू कवर करनी है। कवर करी के इसकी मैं 10 मिनट वास्ते लो आंच पर पकासां तो फिर तुसां दस्सां इसका कलर। ए देखिए ना, इसका कलर इतनी पकानी है, ठीक है। देखो कितना पानी सी तो कितना रहा है, ठीक है ना। इसकी उबालियां वल दवानियां कि इसना असर सारा निकली जाए। लसन ना तो अदरक ना ज़्यादा ज़रूरी है, लसन तो अदरक ना असर सारा निकले। ये माशाल्लाह मैं कहवा बनाया जिन्ना बंदियां की है ना खांसी नज़ला ज़ुकाम या सम टाइम होना कि तुसां ने खांसी करी करी अंदर गले की जख्म होए होने न, उन्ना वास्ते बहुत अच्छी चीज़ है। लसन साना खून साफ करना तो पतला करना। उस तो बाद जी बाई है अपनी हल्दी। हल्दी तुसां ने जी एंटीबायोटिक है, ये जेह्ड़े अंदर गला जख्म होए होने उन्ना वास्ते बहुत अच्छी चीज़ है, बहुत ही अच्छी चीज़ है। कहवे बेशक तुसां ए तक गुड़ बाई किनो, भावें तुसां हनी बात सानी अपनी मर्जी। अगर तुसां गुड़ तो हनी ना पाने फिर इस तरह पियो तो होर ज़्यादा अच्छा वै, मगर सम बच्चे नहीं पीने भाई, थोड़ा कौड़ा वै। नींबू जेह्ड़े बच्चे बाह्ना चाह्ने थोड़ा जेहा तुसां नींबू नचोड़ी किनो भी, ठीक है। ये तक है ना, एह् कहवा एह् मलाठ है। इत्थै ग्रोसरी दकाना तो ईजी लब्भी जानी है। पैकेट मेरे कोल कोई जे मैं पैकेट तुसेंगी दस्सी छोड़ा। ते एह् हत्थ सारी भन्नी के धोई के एह् टुकड़ा उत्थां मुँहे बाई के इसरी रस डालने रवो। एह् बल्ले बल्ले इसकी चापो तो फिर इसरी रस डालो, बड़ी अच्छी चीज़ है। गले नी खांसी लगी हुई है, ड्राई कफ तो उसते बहुत अच्छी चीज़ है। दूसरा कई बारी मैं फोनै पर मेरी गल्ल होवै तो मैं आनियां धूड़ा खाओ भाई, तो कुछ मिगी भैनां आखनियां जां भनेइयां मेरियां मिलन मलान आह्ली केह्ड़ियां न, मिलने आह्लियां केह्ड़ियां कि धूड़ा क्या चीज़ असें को नहीं पता। अपने अपने इलाके दी जबान है, असां मिरभरने आं तो साढ़ी जबान जेह्ड़ी है असां इसकी धूड़ा आखने आं। एह् जड़ी बूटियां होनियां न, जड़ी बूटियां सारियां पी के ना तो इन्हां नाल धूड़ा बनना वै। एह् पाकिस्तान तू ईजी कित्थूं लब्भना वै, जेह्ड़ियां पंसारियां दियां दकानां होनियां एह् उन्ना तो ईजी लब्भी जाना वै। बहुत अच्छी चीज़ है शुगर आह्ले बंदे वास्ते भी। जिन्ना कि शुगर है सुबह 1 स्पून बेनार पैह्ले एह् खाई किनो, तो बाद बिच तुसां घैंटे बाद अद्धे घैंटे बाद जो मर्जी खाओ। राती स्याने जिन्ना बंदियां ने गले ने अंदर समटाइम होना हून रस अपनी लव ढाली है तो लव तुसें औखी ढलनी है गले च, समझ पता नहीं गले बिच क्या चीज़ है, गला स्टक जेहा लगना। एह् राती खाई के तुस सोवो, इंशाअल्लाह अल्लाह सोहनी रकमे ना कदे गला इस तरह थोड़ा सा कि खराब नहीं फील, बिल्कुल साफ सुथरा सा गला रेसी अगर राती खाई कैसे। सो इतनी ये निरा सोना वै। एक कोड़ी कसावरियां सब बूटियां कोड़ियां पेइयां ने जड़ियां बूटियां।
तो तुसा कि अगर मेरी ये वीडियो पसंद आई है लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, तो प्लीज़ कमेंट करके दसो मेरा एक आवा कैसी लगी है वीडियो। तो बैल पर क्लिक करी कि मेरी नैक्सट आने वाली वीडियो तुसा जल्दी जल्दी मिली जाए। अल्लाह ने ज़ात पाक मैनू सच बोलने तौफीक अता करे। अल्लाह ईमान सलामत है तुसा मैनू, अल्लाह ईमान सलामत है। तो अल्लाह बे औलाद दें, तो अल्लाह बीमारां की शफा दें। जितने भी बीमार न घरां च हॉस्पिटलां च अल्लाह उन्हां की शफा दें, आमीन। तो अल्लाह ने ज़ात पाक असां बच्चियां के नेक ते सालिया बनाई। अल्लाह बच्चियां के नेक सोबतां च उठने बैठने तौफीक अता करी, तो बच्चियां की नेक नमाजी बनाई। अल्लाह ने ज़ात आमीन। अल्लाह तुसा ने सदका मेरिया बच्चियां की भी अल्लाह नेक नमाजी बनाई, तो अच्छियां सोबतां च उठने बैठने की तौफीक अता करी ने, आमीन सुम्मा आमीन। तो अल्लाह ने वाला है। अल्लाह हाफिज़।